হ্যালো অ্যান্ড ওয়েলকাম টু আওয়ার চ্যানেল কাল 71। আমি রাজদীপ। সাধারণভাবে আমাদের মধ্যে একটি ধারণা আছে, তন্ত্রমার্গের মানুষরা কালী তথা দশমহাবিদ্যার পুজো করেন। কিন্তু আজ কুণালের আমন্ত্রণে চলে গেছিলাম ওর গৃহে জন্মাষ্টমীর পুজো দেখতে। তার কিছু মুহূর্ত আপনাদের সামনে উপস্থাপনা করা হলো, দেখে জানাবেন কেমন লাগলো। ওং নমো ওং লং ওং নমো ওং ভাং ওং নমো ওং ইয়ং ওং নমো ওং শাং ওং নমো ওং হাং ওং নমো ওং গোং ওং নমো ওং পিং ওং নমো ওং জং ওং নমো ওং নং ওং নমো ওং বং ওং নমো ওং লং ওং লং ওং নমো ওং ভাং ওং নমো ওং ইয়ং ওং নমো ওং শাং ওং নমো ওং হাং ওং নমো আচক্রায় স্বাহা অঙ্গুষ্টাভ্যাম নমো বিচক্রায় স্বাহা তর্জনীভ্যাম স্বাহা সুচক্রায় স্বাহা মধ্যমাম বসত্রৈলোক্য রক্ষণ চক্রায় স্বাহা অনামিকাভ্যাম হুং অসুরান্ত চক্রায় স্বাহা কনিষ্ঠাভ্যাম পৌষট ওং ওং কিং কৃষ্ণায় বসবে গোবিন্দ বল্লভায় কৃষ্ণ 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 ওং ওং গোং নমো পরায় পৃথ্বী তত্তাত্মনে নমো পিং নমো পরায় জল তত্তাত্মনে নমো জং নমো পরায় তেজস তত্তাত্মনে নমো নং নমো পরায় বায়ু তত্তাত্মনে নমো বং নমো পরায় আকাশ তত্তাত্মনে নমো লং নমো পরায় অহংকার তত্তাত্মনে নমো ভং নমো পরায় মহৎ তত্তাত্মনে নমো নমো ইয়ং নমো পরায় প্রকৃতি তত্তাত্মনে সাং নমো পরায় পুরুষ তত্তাত্মনে নমো হাং নমো পরায় পুরো তত্তাত্মনে নমো হাং নমো পরায় পুরো তত্তাত্মনে নমো শাং নমো পরায় পুরুষ তত্তাত্মনে নমো ইয়ং নমো পরায় প্রকৃতি তত্তাত্মনে নমো ভাং নমো পরায় মহৎ তত্তাত্মনে নমো বং নমো পরায় আকাশ তত্তাত্মনে নমো নং নমো পরায় বায়ু তত্তাত্মনে নমো জং নমো পরায় তেজস তত্তাত্মনে নমো পিং নমো পরায় জল তত্তাত্মনে নমো গোং নমো পরায় পৃথ্বী তত্তাত্মনে নমো গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো লং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো বং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো গোং নমো পিং নমো জং নমো বং নমো নং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো শাং নমো হাং নমো
গোং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো সাং নমো হাং নমো বং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়াং নমো সাং নমো হাং নমো বং নমো পিং নমো জং নমো নং নমো বং নমো লং নমো ভাং নমো ইয়ং নমো সাং নমো হাং নমো আচক্রায় হৃদয় স্বাবিচক্রায় শিরসি সুচক্রায় শিখায় বসৎ ত্রৈলোক্য রক্ষণ চক্রায় স্বাহা কবচায় হুং অসুরান্তক চক্রায় স্বাহা অস্ত্রায় ফট। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा मंचापि बालकं सुप्त्यं वर्जं के स्तनपायिनं श्रीवत्सो वक्षो पूर्णांगं नीलोत्पलदलच्छविम्। ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम पंचवर्षमुद्दीप्तमंगने धाम्मानमुदि चंचलेक्षणां किंकिनी वलय हारनुपुरे रंचितं नवोद्गोप बालकम् क्लीं मंचापि बालकं सुप्त्यं वर्जं के स्तनपायिनं श्रीवत्सवक्षो पूर्णांगं नीलोत्पलदलच्छविम्। ओम हृत्पद्मासनं दद्यात् सहस्रारुजुतामृतैः पादं चरणद्दद्यात् पुनस्तर्घं निवेदयत् तेनामृतनाचमुनियं स्नानियं तेन च स्मृतमाकाशतत्तं वस्तं सद्गन्धं चित्तं प्रकल्पयेत् पुष्पं धूपं प्राणं प्रकल्पयेत् तेजोस्तत्तं च दिवार्थं नैवेद्यं सत्सुधाम्बुधि अनाहत धनुर्घण्टभयत्तत्तं च चामरं सहस्रारं भवेच्छत्रं शब्दतत्तं च गीतिकं नित्यविन्द्य कर्माणि चञ्चलं मनसस्तथा स्मेग्लं पद्ममालं पुष्पं नानाविधं तथा अमाते भावपुष्पदच्छेत् भावगोचरम् अमाङ्कटमडगमुदं तथा मुखमदमञ्चद्देशकपुपो तथा अमात्सज्जमलवंच दश पुष्पं विदुर्बुधा अहिंसा परमं पुष्पं पुष्पं इंद्रनिग्रहदा पुष्पं क्षमा पुष्पं ज्ञान पुष्पं च पंचमं इति पंचदशैर्भा पुष्पैः पूजयेत् शिवम्। ओम सुधामुदिवां शैलं मत्शैलं तथैव च मुद्रासिं सुभक्तं च दत्तपरमन्नकं कुलामृतं च तत्पुष्पं पञ्चस्कान्दको कामकृत छागवबलिं दत्तपूजयेत् सर्गे मत्ते च पतले गगुणे च जान्तर्यजत्प्रमेयं तत्सर्वं नैवेद्यं वेदयेत्। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय परमात्मने क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय कृष्णस्ति पदकं पूजयामि नमो नमो। ओम अस्त्राय फट ओम फट ओम फट ओम ह्रीं एते गंध पुष्पाणि ओम ह्रीं एते गंध पुष्पं मंडलामि नमो नमः। ओम फट ओम नमः। ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा।
ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি অর্কমণ্ডলায় দ্বাদশ কলাত্মনে নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি বং বন্নিমণ্ডলায় দশ কলাত্মনে নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং সৌমণ্ডলায় ষোড়শ কলাত্মনে নমো ওং ভূর্ভুবস্ব শ্রী শ্রী সপরিবার সহসিত শ্রী শ্রীকৃষ্ণ দেব ইহা বৈ ইহা গচ্ছ ইহা গচ্ছ ইহা তিষ্ঠ ইহা তিষ্ঠ ইহা সন্ধি ইহা সন্ধি ইহা সংযুক্তস্য ইহা সংযুক্তস্য ইহা সংক্ষিভবৎ তদ্ধিষ্ঠানং কুরু মম পূজা গৃহাণ। ওং ক্রং গঙ্গে যমুনে চৈব গোদাবরী সরস্বতী নর্মদে সিন্ধু কাবেরী জলেস্মিन् সন্নিধিং কুরু। ক্লাং হৃদয় নমো হৃদাঙ্গ শক্তি শ্রীপাদুকাং পূজামি নমো ক্লিং শিরশেষ্পা শিরঙ্গ শক্তি শ্রীপাদুকাং পূজামি ক্লুং শিখা ভূষৎ শিখাঙ্গ শক্তি শ্রীপাদুকাং পূজামি নমো নমঃ ক্লৈং কবচায় হুং কবচাঙ্গ শক্তি শ্রীপাদুকাং পূজামি নমঃ করতল পৃষ্ঠভ্যাম অস্ত্রাপট অস্ত্রাঙ্গ শক্তি শ্রীপাদুকাং পূজামি নমো নমঃ ক্লিং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা কৃষ্ণ শ্রীপাদুকাং পূজামি নমঃ ক্লিং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা কৃষ্ণ শ্রীপাদুকাং তর্পয়ামি নমো নমঃ ক্লিং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি আধার সক্তায় নমো প্রকৃতয় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ কুর্মায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ অনন্তায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পৃথিব্য নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং সুধাম বুধায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি মণিদীপায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং চিন্তামণি গৃহায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং পারিজাতায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ সংকল্প বৃক্ষায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি মণিবেদিকায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং রত্ন সিংহাসনায় নমো ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং মণিপীঠায় নমো ওং এতে গন্ধ পুষ্পং মুনিভ্যো নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং দেবেভ্যো নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং ধর্মায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং জ্ঞানায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং বৈরাগ্যায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ঐশ্বর্যায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং অধর্মায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি অজ্ঞানায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি অবৈরাগ্যায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি অনৈশ্বর্যায় নমো নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং অনন্তায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি পঙ্কপদ্মায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং আনন্দগন্ধায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং সম্বিন্নাল্লায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং বিকারময় কেশরেভ্যো নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং প্রকৃতিময় পত্রেভ্যো নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পং তত্ত্বময় কর্ণিকায় নমঃ ওং হ্রিং এতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি ওং বিকর্ম ওং ইতি গন্ধ পুষ্পাঞ্জলি পঞ্চাশো দ্বিজাঢ্যো তত্ত্ব ময়ার্ণিকায় নমঃ ওং ওং অর্ক মণ্ডলায় দশকলাত্মনে নমঃ ওং ওং সৌমণ্ডলায় ষোড়শকলাত্মনে নমঃ ওং মং বহ্নিমণ্ডলায় দশকলাত্মনে নমো নমঃ ওং ওং সৌমণ্ডলায় ষোড়শকলাত্মনে নমঃ ওং সংসত্তায় ওং মং বহ্নিমণ্ডলায় দশকলাত্মনে নমঃ ওং সংসত্তায় প্রবোধাত্মনে নমঃ ওং রং রজসে পৃথিব্যাত্মনে নমঃ ওং তং তমসে মহাত্মকায় নমো নমঃ ওং অং আত্মনে নমঃ ওং অং অন্তরাত্মনে নমঃ ওং পং পরমাত্মনে নমঃ ওং হ্রিং জ্ঞানাত্মনে নমঃ ওং ইতে গন্ধ পুষ্পাঞ্জলি
माया तत्ताय नमो ह्रीं एते गन्धपुष्पं काम तत्ताय नमो ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जं काल तत्ताय नमो ह्रीं एते गन्धपुष्पं विद्या तत्ताय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जं परतत्ताय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पं विमलाय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जं उत्कर्षिण्यै नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जं ज्ञानाय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जं क्रियाय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पं योगाय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जं प्रज्वय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पं सत्यै नमः ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जलि ईशानाय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जं अनुग्रहाय नमो ॐ ह्रीं एते गन्धपुष्पाञ्जलि ओम नमो भगवते विष्णवे सर्वभूतात्मने वासुदेवाय सर्वात्म संयोग जोग पद्म पीठात्मने नमो नमः। विष्णु तत्सत अद्य भाद्र मासे विष्णु पश्चिम पृथो तस्य गुणमंत्र पंचमृत सहसहित श्री विष्णु विषय ओम पयो पृथिव्यां पयो ओषधिषु पयो दिव्यांतो ऋक्षे पयोधा पयस्योति ब्रोधीशो सन्तु मध्यम ओम पयुषा देवो विष्णु मुनिचिन्त्यामि किं कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा ओम सहस्रशीर्षपुरुषस्तको सहस्रपादो तद्भूमि सर्वतोविद्या तत्तिष्ठत्तथाङ्गुलम् किं कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा ओम नदीग्रावण अकाशं कृष्णरसस्वादिना सुराविमुखकरोत प्राणयां सीतार्यतं दग्ना देवं श्रीविष्णुं चिन्तयामि ओम पयोस्मन्तु समुद्भूतं मधुरं शशिप्रभं दध्यानीतं मया देवं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् ओम श्री कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा ओम श्री कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा ओम घृतोर्मिमिक्षे घृतो वश्रो जनिघृते कृतो घृत वश्रोधाम अनुष्यधमावभो मादेश्च स्वाहा पीतं घृतं वक्षि अभ्यम् ॐ घृतेनो श्रीविष्णुमभिषिञ्चयामि श्री कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय परमात्मने श्री कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय श्री कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा ओम मधुपतारितायते मधुचरन्ति संचिन्नवो मार्तिन्नो सन्तोषोधि मधु रक्तो मुषोषसो मधु मधुवर्तिवरजो मधुदूरस्तनुपिता ओम मधु मन्नो वनस्पति मधुमस्तु सूर्यो मत्ति गर्भो भवन्तु न ओम मधुना श्री विष्णु विचिन्त्यामि ओम तरु पुष्पसमुद्भूतं सुस्वादु मधुरं मधु तेजपुष्टि
वशीकरं दिव्यं स्नानार्थं प्रतिविद्धताम् ॐ श्री कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा श्री कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा ॐ अपाङ्रसो सोमुदयोष सूर्ये सन्तु समाहितम् अपाङ्रसस्य धीरसस्तं गृह्णामुच्यमुपयामि गृहीतो हसीन्द्राय तदुष्टिकादुष्टं गृह्णामूषो तेजोरिन्द्राय तादिष्टतमम् ॐ शर्कराय श्रीविष्णुमभिषिञ्चयामि ॐ इक्षुसारो समाधूता शर्करा पुष्टिकारिका मलापोहारिका दिव्या स्नानार्थं प्रतिगृह्यतां किं कृष्णाय गोविन्दाय गोविन्दवल्लभाय स्वाहा ॐ उपेतु माधीवुषको कृत्तिस्य मणिनाशो प्रादुर्भूतो सुराष्ट्रे हस्मिन् कृत्तिमिद्धिङ्गरातु मे ॐ पञ्चनद्दा सरस्वती विपयन्ति सहस्रदश सरस्वती तु पञ्चोधासो देहे संह भवत्सुरदित ॐ पञ्चमृतेन श्रीविष्णुमभिषिञ्चामि श्रीकृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा ॐ तद्विष्णुपरमं पदं सदा पश्यन्ति शूरय रीव चक्षुराततम् ॐ तद्विष्णुपरमं पदं सदा पश्यन्ति शूरय दिव चक्षुराततम् एतत्सचन्दनतुलसीदलम् ॐ नमस्ते बहुरूपाय श्रीविष्णवे परमात्मने स्वाक्यं कृष्ण ॐ सहस्र शिष्य पुरुष सहस्राक्ष सहस्रपातो इदम् आसनं श्री विष्णवे नमः किं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय परमात्म किं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा सुमेरुपाद पीठन्ते पद्मं कल्पितमासनं सर्वतत्त्वस्थितार्थं च तिष्ठश्च मधुसूदन किं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा एतद् कृष्णाय नमो नमः किं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा सुपत्रं पाददेव पद्मनाभ सनातन विष्णु कमल पत्रक्ष ध्यान मधुसूदन पुरुषे वेदत् सर्वं सद्भूतं तच्च भाव्यम् उतामृत्यक्तो शोषण्यो जदिन्नानाति रोहति किं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा एतत् वाच्यं श्रीकृष्णस्त्रिपदुकां पूजयामि नमः क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा ओम जग्गाय जग्गेश्वराय जग्गपते जग्गसंभवाय गोविंदाय नमो नमः श्री कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा ईदम अर्घं श्री कृष्ण श्री कृष्णाय
वल्लभाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम जोगाय जोगेश्वराय जोगपतये जोगसंभवाय गोविंदाय नमो नमः। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। इदं स्नानियं कृष्णस्य पदुकां पूजयामि। ओम त्रिपादूर्ध उद्वैत पुरुषो पादुः सोहो वपुना भवतु पुनः ततो विश्वं व्यक्रोमत ससोनानसने अभि। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। एतद् आचमनीयं कृष्णस्य पदकं पूजयामि। ध्यानात्मनियं तं मया भक्ता निवेदितं। बंगे तस्मै मधुपर्काय नमो। बंगे तस्मै मधुपर्काय नमो। बंगे तस्मै मधुपर्काय नमो। मधुपर्कं महादेव ब्रह्मद्वै महादेव ब्रह्मद्वै परिकल्पितं मया निवेदितं भक्ताग्र्यान् पुरुषोत्तमो ततो विराट जायतो विराजोऽधिपुरुषो स जातोत्तरिच्छत् पश्चात् भूमिमथो पुरा। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। एतत् मधुपर्को कृष्णस्य पदकां पूजयामि। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम मंदाकिन्नस्तु जद्वारि सर्वापहरं शुभं गृहाणाचमनीयं तं मया भक्ता निवेदितं। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। कृष्णस्य पदकां पूजयामि। नमो नमः। ओम जोगाय जोगेश्वराय जोगपतये जोगसंभवाय गोविंदाय नमो नमः। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। एतत् पुनराचमनीयं कृष्ण इदं स्नानिरकं कृष्णस्य पदकां पूजयामि। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। बंगे तस्मै सजकोपित वस्त्राय नमो। बंगे तस्मै सजकोपित वस्त्राय नमो। बंगे तस्मै सजकोपित वस्त्राय नमो। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। एष सजकोपित वस्त्र कृष्णस्य पदकां पूजयामि। नमो नमः। ओम तस्मज्जगाद सर्वभूतोरी च समानि जंजीरे छंदांसि जंजीरे तस्मज्जतुस्तस्मादो जायत। ओम ऋग्वेदो दत्त समायुक्तं जगसूत्रो समन्वितं सुवर्णवर्णं हे देवो वासुस्तु वास्तु केशव। ओम जगोपितं परं पवित्रं प्रजापतिर्जत्सो जगपुरस्तात् आयुष्य मोक्षं प्रतिमुञ्च शुभ्रं जगोपितं बलमस्तु देव। ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम नभो विस्तुर्विजुक्तं त्रिगुणं देवतामयम् उपोवीतं मया दत्तं ध्यान परमेश्वर। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। एतद् वस्त्रं कृष्णस्य पदकां पूजयामि। नमो नमः। बंगे तस्मै आभरणाय नमः। बंगे तस्मै रूपाभरणाय नमः। बंगे तस्मै नानाविधो रूपाभरणाय शरणाभरणाय नमो नमः। एतद् नानाविध रूप शरणाभरण कृष्णस्य पदकां पूजयामि। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम दिव्यरत्न समायुक्त वह्निभानु समप्रभो मया निवेदितं भक्ता अलंकारस्तु माधवो। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। एतद् अलंकार कृष्णस्य पदकां पूजयामि। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। बंगे तस्मै गंधदाय नमो नमः। बंगे तस्मै गंधदकाय नमः। बंगे तस्मै गंधदकाय नमो नमः। ओम जं जगं भोई वृक्पोक्षण पुरुषं जाग्रो जातमुग्रतो तेन देवा जाजन्तु सद्या ऋषयश्च दे। ओम शरीरं तेन जनामि चेष्टं नैव च तु केशवो मया नित्यं गन्धं प्रतिकृत्य विलिप्यताम्। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय
स्वाहेश गंधा कृष्ण श्रीपदुकां पूजयामि नमो नमः क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा वं तस्मै चन्दन पंकज पुष्पाय वं तस्मै चन्दन पंकज पुष्पाय वं तस्मै चन्दन पंकज पुष्पाय नमो नमः क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा एतत् चन्दन पंकज पुष्प कृष्ण श्रीपदुकां पूजयामि नमो नमः ओम যৎপুরুষং বেদতু গতিদা ব্যাকল্পয়ং মুখং কিমস্যাসিং কিং বাহু কিমুরুপাদা উচ্চেত এতৎ পুষ্পং ক্লিং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্মৃতৎ পুষ্ণ কৃষ্ণ শ্রীপদুকাং পূজামিরং পুষ্পং চ সুরভি গন্ধং বিমলং সুমনোহরং পুষ্পং নিবেদিতং মুদ্নি ভক্তা চ মধুসূদনা ক্লিং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা বং তস্मै চন্দন পুষ্পমাল্যায় বং তস্मै চন্দন পুষ্পমাল্যায় বং তস্मै চন্দন পুষ্পমাল্যায় নমো নমঃ এতৎ চন্দন পুষ্পমাল্য ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা এতৎ চন্দন পুষ্পমাল্য কৃষ্ণ শ্রীপদুকাং পূজয়ামি নমো নমঃ ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা এবং তস্मै চন্দন তুলসী পত্রায় নমো নমঃ ओम एतत् चन्दन तुलसी पत्र ओम नमस्ते क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा चन्दन तुलसी पत्र नमस्ते भूरूपाय श्री विष्णुवे परमात्मने स्वाहा ओम क्लीं कृष्णाय कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा ब्राह्मणस्य मुखमासीत् बहुराजन्नाकृतो उरु तद्दस्य पद्मां शूद्रोः जायत किं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहेश धूप कृष्ण श्रीपदुकां पूजं वनस्पति रसोत्पन्न गन्धाद्य सुमनोराज्यं सर्वदेवानां धूपं प्रतिकृतं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहेश प्रत्येक धूप कृष्ण श्रीपदुकां पूजयामि नमो नमः বং তস্मै প্রজ্বলিত ঘৃতদীপান বং তস্मै প্রজ্বলিত ঘৃতদীপান তস্मै প্রজ্বলিত ঘৃতদীপান ওম চন্দ্রমা মনসো জাতশ্চক্ষুসূর্য অজায়ত শ্রোত্রাদবায়ুশ্চ প্রাণশ্চ মুখরগ্নির জায়তে ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা প্রজ্বলিত দীপ কৃষ্ণ শ্রীপদুকাং
ओम काली काली महाकाली हुम हुम अमृतमासं विधिवत्सात् कुरु कुरु स्वाहा। ओम काली काली महाकाली हुम हुम अमृतमासं विधिवत्सात् कुरु कुरु स्वाहा। ओम परमं वारणिकल्पं कोटिकल्पान्तकारिणि क्रिया कारिक। ओम काली काली महाकाली हुम अमृतमासं विधिवत्सात् कुरु कुरु स्वाहा। परमं वारणिकल्पं कोटिकल्पान्तकारको गृहाणको विशुद्धिं देवी मोक्षदायको। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वशुद्धादिशयितमासो कृष्णस्य पदुकां पूजामि। क्लीं कृष्णाय गोविन्दाय। ভোগটা রেডি করো। লুচিটা ভাজো। বং তস্मै খণ্ডফলমূলাদি মিষ্টান্ন দ্রব্যাদি নিবেদ্যায় নমো। বং তস্मै খণ্ডফলমূলাদি মিষ্টান্ন দ্রব্যাদি নিবেদ্যায়। বং তস্मै খণ্ডফলমূলাদি মিষ্টান্ন দ্রব্যাদি নিবেদ্যায় নমো নমঃ। এতৎ সচন্দন খণ্ডফলমূলা এতৎ খণ্ডফলমূলাদি মিষ্টান্ন দ্রব্যাদি নিবেদ্য। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোবিজন বল্লভ খণ্ড মিষ্টান্ন দ্রব্যাদি কৃষ্ণস্তি পদুকাং পূজামি। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোবিজন বল্লভায় স্বাহা। ओं नभ्या आसीदन्तरिक्षं शिष्णोदौ समावर्तत पद्मा भूमिर्दिशो श्रुत्यार्तथा लोकान् अकल्पयम्। एतन्नैवेद्यं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। एतन्नैवेद्यं कृष्णस्य पदुकां पूजामि निवेदयामि। क्लीं कृष्णस्य पदुकां क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभ कृष्ण एव एतज्जलम् अमृतपस्तारणमुषि स्वाहा। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभ प्राणाय स्वं अपनाय स्वं समनाय स्वं उदनाय स्वं। বং তস্मै নানাবিধ ভর্জিত বস্তু লাড্ডুকানি সহসহিত মাখন মিষ্টি সহসহিত নানাবিধ নৈবেদ্য কৃষ্ণস্তি পদুকাং পূজামি। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय कृष्णदेव एतज्जलम् अमृतपस्तारणमुषि स्वाहा। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय क्लीं कृष्णदेवं प्राणाय स्वं अपनाय स्वं समनाय स्वं उदनाय स्वं व्यानाय स्वं। क्लीं कृष्णाय तत्पानार्थकान् क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय तत्पानार्थ कृष्णस्ति पदुकां पूजामि। যৎপুরুষেণ হবিষা দেবো যজ্ঞমত তন্নতা বসন্ত বসন্তর্ষাসীদাজ্যং গ্রীষ্ম ইগ্নো শরদ্দবি। ওং সমস্ত দেব দেবেশ সর্বতৃপ্তিকরং পরম অখণ্ডানন্দ সম্পূর্ণং গৃহাণ জলমুত্তমম। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। এতৎ পুনরাচমনিতকং কৃষ্ণস্ত্রী পদুকাং পূজামি নমো। ওং কর্পূরেণ সুগন্ধেন সুরাভি সত শীতলং পুনরাচমনিয়ন্তে কৃপয়া প্রতিগৃহ্যতাম। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। এতৎ পুনরাচমনিতকং स्वाहा। বং তস্मै তাম্বুলায় নমো। বং তস্मै তাম্বুলায় নমো। বং তস্मै তাম্বুলায় নমো নমঃ। ওং পুগী ফলং মহাদিব্যং নাগপল্লয় দলৈযুতাম ইলাদিচূর্ণং সংযুক্তং তাম্বুলং প্রতিগৃহ্যতাম। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। ইদং তাম্বুলং কৃষ্ণস্তি পদুকাং পূজামি নমঃ। ওং যজ্ঞেন যজ্ঞমসজ্জন্ত দেবস্তানি
ओम बुज्झाति बुज्झगुप्तातं तद्ज्ञानास्मत्कृतं जपं सिद्धिं भवतु मे तत्प्रसादात् सुरेश क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा कृष्ण देवता आभुनवतांस्ते श्रीपादुकां पूजयामि नमो क्लांगिदाय नमो हृदांग शक्ति श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः क्लीं शिरसे स्वाहा शिरंग शक्ति श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः क्लीं क्लूं शिखाय पोषक शिखांग शक्ति श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः क्लीं कवचाय हुं कवचांग शक्ति श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः क्लौं नेत्रोत्त्राय भूषट नेत्रोत्त्रांग शक्ति श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः क्लः करतल पृष्ठभ्यम् अस्त्राभटमस्त्रांग शक्ति श्रीपादुकां पूजयामि नमो तर्पयामि नमो क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा स्मरेत् बिन्दावने रम्ये मोहयन्तो मनारतं गोविन्दं पुण्डरीकाक्षं गोपकन्या सहस्रश आत्मोनवदनां भोजो प्रेरिताक्षि मधुव्रता पीडितकामपानेन चिरमश्लेषो नोत्सुका मुक्तो हारो लसत पीनो तुंगोस्तनो भारुनता त्रस्तो त्रस्तो धर्मिल्ल वसना मधुस्कुलित भाषणा दंतो पुंक्ति प्रबोध भासी स्पंदो माना धरांचिता बीलो भयंती विविधैर्विभ्रो मुइर्भावो गर्भितै पुल्लेन्दि बरकान्ति बिन्दु बोधनं बरहा पतंगो सप्रियं श्रीवत्संको मूदरो कौस्तभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलो मूर्छितो तनुं गोपो संघामृतं गोविन्दं करो वेणुवादन परं दिव्याङ्गं भूषणं भजे ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा एते गन्धपुष्प कृष्णो श्रीपादुकां पूजयामि नमो नमः क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा एतत्पात्रलं कृष्णश्रीपादुकां पूजयामि क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा हे स्वर्ग कृष्णो श्रीपादुकां पूजयामि नमो क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा एतदाचमुनिदकाय कृष्ण श्रीपादुकां पूजयामि क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा इदं स्नानिरकं कृष्णश्रीपादुकां पूजं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा एष गन्धाधर कृष्णश्रीपादुकां पूजयामि क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय कृष्णश्रीपादुकां पूजयामि नमो क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा सचन्दन तुलसीदलां कृष्णश्रीपादुकां पूजयामि नमो क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा एतत् सचन्दन गन्ध पुष्प कृष्णो श्रीपादुकां पूजं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा एतत् सचन्दन गन्ध पुष्प कृष्णो श्रीपादुकां पूजयामि क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा एतत् गन्ध पुष्पाण्यं कृष्णो श्रीपादुकां पूजयामि क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा
क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा एष प्रज्वलित धूप कृष्ण श्रीपदुकां पूजयामि क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा मोंग तस्मै प्रज्वलित धूपाय नमः मोंग तस्मै प्रज्वलित धूपान तस्मै प्रज्वलित धूपाय नमः एष क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय तस्मै प्रज्वलित धूप कृष्ण श्रीपदुकां पूजयामि कृष्ण करुणा सिन्धु नमो जगत्पते गोपेश्वर विरागान्तराधनन्द नमस्ते भगवान् गोकर्मां भवताभूषं प्राधिपं श्रीपुण्डरीकाक्षसर्पापहरोरि कृष्णाय वैष्णवाय गोपीजन वल्लभाय तस्मै प्रज्वलित धूप कृष्ण श्रीपदुकां पूजयामि नमो नमः मोंग तस्मै कुलपुष्पाय नमः एतत् सचन्दन कुलपुष्प क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय तस्मै सचन्दन कुलपुष्प कृष्ण श्रीपदुकां पूजयामि नमः क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय तस्मै खण्डफलमूलादिमिष्टान्न द्रव्यादिमिद्धाय नमो नमः एतत् खण्डफलमूलादिमिष्टान्न द्रव्यादिं कृष्ण श्रीपदुकां पूजयामि खण्डफल मिष्टान्न द्रव्यादिं कृष्ण श्रीपदुकां पूजयामि निवेदयामि क्लीं कृष्ण एतत् जलम् अमृतपस्तार्णमुषि स्वाहा ओम प्राणाय स्वं अपनाय स्वं शमनाय स्वं उदानाय स्वं अमृत विधा पिस्तपस्तान पिधानमुषिष्वा क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभास्मपानात्मकं कृष्णस्तिपदुकां पूजयामि निवेदयामि क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा एतत् पुनराजं कृष्णस्तिपदुकां पूजं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णस्तिपदुकां पूजं तर्पयामि नमो नमः मां तस्मै प्रज्वलितो तस्मै ताम्बूलाय नमः तस्मै ताम्बूलाय तस्मै ताम्बूलाय नमः क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा ताम्बूलो कृष्णस्तिपदुकां पूजं कृष्ण करुणा सिन्धु बन्धु जगत्पते गोपेश्वर विवेकान्तराधकं नमस्ते वपं कर्मां कपुत्तापुषं त्राहिवं धी पुण्डरीकाक्षो सर्वापहरि कृष्णाय विश्वादेवनाशाय गोविन्दाय क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजन वल्लभाय स्वाहा ओम दामाय नमो दाम ओम दामाय नमो दामाय श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम सुदामाय नमो सुदामादेव श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम ओम वासुदेवाय नमो वासुदेव श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम किंकिन्नै नमो किंकिन्नै श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम आचक्राय स्वाहा हृदय नमो हृदय हृदयाङ्ग शक्ति श्रीपादुकां हृदय श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम विचक्राय स्वाहा शिरसे स्वाहा शिरसे श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम सुचक्राय स्वाहा शिखावै वसत् शिखावै श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम त्रैलोक्य रक्षण चक्राय स्वाहा कवचाय हुं कवचांग शक्ति श्रीपा कवचांग श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम असुरान्तको चक्राय स्वाहा फट् अस्त्राय श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि नमः ओम रुक्मिण्यै श्रीपादुकां पूजयामि नमः
तर्पयामि स्वाहा। ॐ सत्यभामामि श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि स्वाहा। ॐ नग्नो जित्तै श्रीपादुकां पूजयामि नमः तर्पयामि स्वाहा। ॐ सुनन् একটা আলু কেমন বৃষ্টি বৃষ্টি এগুলো কি বেল কাঠি? ইউটিউব ক্যামেরা তার কি দাম হলে চিন্তা করতে অনেক দামে আছে, এরকম ক্যামেরা 10 লাখ 12 লাখ 15 লাখ। ঠিক আছে প্রেম, না একটু সরবে, ঠিক আছে। अग्निदं कृष्णनामोषि ओं कृष्णनामो यावो यावत्स्यागत्स्यादिष्ट्यादिष्ट्याशन्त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 ्याश
यावहो लोहिताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा एष बन्धो श्रीकृष्णो नामग्नये नमः ओम वैश्वानरजातविद्यावहो लोहिताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा एतदक्षतनैवेद्यो श्रीमद्कृष्णनामग्नये नमः ओम वैश्वानरजातविद्यावहो लोहिताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा एष हविं नैवेद्यो श्रीकृष्णो नामग्नये नमः ओम वैश्वानरजातविद्यावहो लोहिताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा एष प्रज्वलितधूपदीपो श्रीकृष्णो नामग्नये नमः ओम वैश्वानरजातविद्यावहो लोहिताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा एतदर्चमान्यो श्रीकृष्णो नामग्नये नमः ओम वैश्वानरजातविद्यावहो लोहिताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा एतत्ताम्बूलाक्षतो श्रीकृष्णो नामग्नये नमः ओम अग्नि अरण्णादि सप्तजीवाभ्यो नमः ओम एते गन्धपुष्पसहस्रादि श्रीधा नमो इत्यग्निशरङ्गेभ्यो नमः ओम एते गन्धपुष्पम् अग्नये जातवेदसे इत्यष्टमूर्तिभ्यो नमः ओम ब्राह्म्यादि अष्टशक्तिभ्यो नमः ओम पद्मादष्टनिधिभ्यो नमः ओम इंद्रादि लोकपालेभ्यो नमः ओम गन्धपुष्पवज्राद्य अष्टेभ्यो नमः ব্যাটারি তৈরি কতক্ষণ মনে হয় প্রতিদিন ব্যাস খারাপ হয়ে যাবে
ओम अग्नये स्वाहा इदम अग्नये ओम सोमाय स्वाहा इदम सोमाय ओम अग्निशमभ्यं स्वाहा इदम अग्निशमभ्यं ओम अग्नये सृष्टिकृते स्वाहा इदम अग्नये सृष्टिकृते ओम भू स्वाहा इदम भू ओम भुव स्वाहा इदम भुव ओम श स्वाहा इदम श ओम भूर्भुवः स्वाहा इदम भूर्भुवः ओम वैश्वानर जातवेदो यावो लैताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा इदम अग्नये ओम वैश्वानर जातवेदो यावो लैताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा ओम वैश्वानर जातवेदो यावो लैताक्षो सर्वकर्माणि साधय स्वाहा ओम श्री कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय कृष्णाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय कृष्णाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा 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 स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय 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 स्वाहा कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय स्वाहा क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय स्वाहा कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय स्वाहा क्लीं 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 कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा कृष्णाय स्वाहा ओम विष्णु तत्सत् अद्य भाद्रमासी सिंह राशिस्ते भास करे कृष्ण भक्त अष्टम तिथौ परब्रह्म गोत्र श्री सदकानंद कीर्तनाथ भैरव परब्रह्म गोत्र श्रीमती सुप्रभा देवी वत्सगोत्र देव आलम्बन गोत्र देव बर्मण श्री जन्माष्टमी व्रत विहित श्री कृष्ण
শ্রী কৃষ্ণ দেবতায়ন প্রীতি কাম জন্মাষ্টমী তিথি বিহিত শ্রী জন্মাষ্টমী ব্রত বিহিত কৃষ্ণ ভুজাঙ্গী ভূত পুরো বস্তিতে শ্রী কৃষ্ণ নামাগ্ন অষ্টবিংশতি সংখ্যক সাজ্য করবী পুষ্প একই কষ ক্লিং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোবিন্দ বল্লভায় স্বাহা কৃষ্ণায় স্বাহা ইতি মন্ত্রেণ হোমমহং করিষ্যামি। ওম ইন্দ্রদ্বয়েন বিবেশি পুষ্টাং মাকৃতি শতাং সিঞ্চোধ্যম প্রহিতা মম রবি স্বর্গমাদদাত কৃষ্ণায় দেবো ভবতে। ওম সংকল্পিতার্থ সিদ্ধন্তু সিদ্ধসন্তু মনোরথা ভক্তি জ্ঞান দয়ায় পরমাণু শুভায় ভবতু। বং এতস্মৈ অষ্টবিংশতি সংখ্যক সাহায্য করবে পুষ্পেভ্যো নমো। বং এতস্মৈ অষ্টবিংশতি সংখ্যক সাহায্য রক্ত করবে পুষ্পেভ্যো নমো। বং অষ্টবিংশতি সংখ্যক সাহায্য করবে পুষ্পেভ্যো নমো। এতে গন্ধ পুষ্পাঞ্জং এতদ্দিগতায় দেবায় শ্রীবিষ্ণবে নমো। এতৎ সম্প্রদানায় ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোবিন্দ বল্লভায় কৃষ্ণায় নমো নমো। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোবিন্দ বল্লভায় স্বাহা কৃষ্ণায় স্বাহা। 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 ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোবিন্দ বল্লভায় স্বাহা কৃষ্ণ। ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোবিন্দ বল্লভায় স্বাহা কৃষ্ণায় স্বাহা। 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 ক্লাং হৃদয় নমো হৃদয়ঙ্গ শক্তয়ে স্বাহা। ক্লীং শিরসে স্বাহা শিরঙ্গ শক্তয়ে স্বাহা। ক্লুং শিখায় বটর শিখাঙ্গ শক্তয়ে স্বাহা। ক্লৈং কবচায় হুং কবচাঙ্গ শক্তয়ে স্বাহা। ক্লৌং নেত্রত্রাঙ্গ নেত্রাঙ্গ শক্তয়ে নেত্রত্রাঙ্গ শক্তয়ে স্বাহা। ওং ক্লং করতল ক্র ওং ক্লক করতল পৃষ্ঠভ্যে মস্ত্রাপট মস্ত্রাঙ্গ শক্তয়ে স্বাহা। ওম দিব্য গুরুগণেভ্য স্বাহা। সিদ্ধ গুরুগণেভ্য স্বাহা। মানব গুরুগণেভ্য স্বাহা। আর যদি ধিমি ধিমি করে ভাই স্বাহা। পরমানন্দ তীর্থনাথ মহাদেব ভাই স্বাহা। পড়া গুরু শ্রীকানন্দ তীর্থনাথ চলে দেব ভাই স্বাহা। পরমেশ্বর গুরু শ্রী পূর্ণ তীর্থনাথ কালী দেব ভাই স্বাহা। ওম হ্রিং নারদ ঋষয়ে স্বাহা।
একটা নিউজ ओम दमाय स्वाहा ओम सुदमामि स्वाहा ओम वासुदेवाय स्वाहा ओम किंकिन्नय स्वाहा ओम अचक्राय स्वाहा ओम अचक्राय स्वाहा नमो स्वाहा ओम विचक्राय स्वाहा शिरसे स्वाहा स्वाहा ओम सुचक्राय स्वाहा शिखाय वशत् स्वाहा ओम त्रैलोक्यरक्षण ओम त्रैलोक्यरक्षण चक्राय स्वाहा कवचाय हुं स्वाहा ओम असुरन्तक चक्राय स्वाहा फट् अस्त्राय नमो स्वाहा এটা একটু পয়সা ঢুকছে এটা কি মনে একটু না ओम रुक्किन्नय नमो स्वाहा ओम सत्यभामाय नमो स्वाहा ओम नागनाजिताय नमो स्वाहा ओम सुनन्दाय नमो स्वाहा ओम मित्रविन्दाय नमो स्वाहा ओम सुलक्षणाय नमो स्वाहा ओम जाम्बवत्यै नमो स्वाहा ओम सुशीलाय नमो स्वाहा ओम वासुदेवाय नमो स्वाहा ओम देवक्यै नमो स्वाहा ओम नंदाय नमो स्वाहा ओम यशोदाय नमो स्वाहा ओम बलभद्राय नमो स्वाहा ओम सुभद्राय नमो स्वाहा ओम गोपेभ्यो नमो स्वाहा ओम गोपीभ्यो नमो स्वाहा ओम मंदराय नमो स्वाहा ओम शंतनाय नमो स्वाहा ओम पारिजाताय नमो स्वाहा ओम कल्पवृक्षाय नमो स्वाहा ओम हरिचंदनाय नमो स्वाहा ओम इंद्रादि लोकपालेभ्यो नमो स्वाहा ओम वज्रादि अस्त्रेभ्यो नमो स्वाहा ओम कृष्णाष्टक गणेभ्यो स्वाहा जगद्धात्री दुर्गा देवता विष्णु स्वाहा ओम नमो नीलकंठाय स्वाहा क्रीं श्रीमत्करुणामयी दक्षिणकालिकाय देवता स्वाहा ओम ग्रूं जां रां लां वां ग्रूं श्रीमन् महाकाल भैरवविघ्नं नाशनं श्रीं श्रीं परस्मै महाकाल भैरवाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं श्रीमदेवदेवदुष्टं प्रविच्छुं परस्मै सरस्वत्यै स्वाहा पाणिमसुपाणिं सकलैं त्रिपुरसुन्दर्यै स्वाहा ओम ह्रीं भगवलामुखिशर्वदुष्टानां वाचुं फंसं भजीवं किलकिलं पुष्टिं नाशलिं ओम स्वां भगवलं त्वयि स्वाहा ओम श्रीं श्रीं गं वज्रवचनीं गं परस्वा किन्नमस्ताय नमो स्वाहा ओम ह्रीं भुवनेश्वर्यै नमो स्वाहा ओम असुरसकलैं असुरसप्रतिभैरवै नमो स्वाहा हटमादंगै स्वाहा ओम धूमवती स्वाहा धूमवत्यै स्वाहा श्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद श्रीं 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 महालक्ष्मी नमो स्वाहा ओम नमो नारायणाय स्वाहा ओम गं गणपतये नमो स्वाहा ओम ह्रीं सरसूर्याय स्वाहा ओम नमो शिवाय नमो स्वाहा ओम ऐं गणेश्वराय स्वाहा ओम दुर्गे रक्षणि स्वं भगवद् दुर्गाय देवताय स्वाहा ओम सर्वदेवेभ्यो नमो स्वाहा ओम सर्वेभ्यो देवीभ्यो नमो स्वाहा ओम अकारादि पंचादश वर्णेभ्यो नमो स्वाहा ओम शुक्लपक्षाय नमो स्वाहा ओम ओम कृष्णपक्षाय नमो स्वाहा ओम अमावस्याय नमो स्वाहा ओम पूर्णमास्याय नमो स्वाहा ह्रीं श्रीं मनसादिभ्ये स्वाहा मनसादिभ्ये स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा कृष्णाय नमो स्वाहा ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं किशनं भद्रं मृत्युं नमाम्यहं नृसिंहदेवताय नमो स्वाहा ओम जगन्नाथ बलराम सुभद्रा मातायै स्वाहा
ह्रीं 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 उच्चकालिके ह्रीं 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 स्वं उच्चकालिकायै स्वाहा ॐ सर्वो देवीभ्यो स्वाहा ॐ सर्वभ्यो देवीभ्यो नमो स्वाहा निगमानंद सरस्वत्यै स्वाहा ॐ श्री रामकृष्णदेवाय स्वाहा ॐ सच्चिदेकं परब्रह्मणे स्वाहा Ready? ओम आदित्यादि नवग्रहगणेभ्यो नमो स्वाहा ओम दस दिक्पालेभ्यो स्वाहा लोकपालस्तेभ्यो स्वाहा ओम सच्चिदेकं परब्रह्मणे क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा क्लीं कृष्णाय नमो क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा इदौ पूर्व प्राण बुद्धिदेव धर्माधिकारतो जागृत स्वप्न सुप्त अवस्था शून्यवाच कर्मणा हस्तभ्यां पद्ममुद्रेण कृष्णाचक्रितं जदुक्तं तत्प्रीतं तत्सर्वं ब्रह्मार्पणं भवतु स्वाहा मां मुदीयञ्च सकलं श्री कृष्ण चरणे समर्पये क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा বাবা আর দুই ওদের তো হয়ে গেছে শুধু ওইটা তো এই লোক খুঁজে পাবে না করে দিলে না নিয়মিত জ্বর হবে যেখানে যাওয়া মোটের ব্যাপার কি এই ক্যানেলটা কাজে করতে 10-12 টাকা নামতে হবে তা হয় না শিখতে হবে ক্যামেরা তো ক্যামেরা
ভালোভাবে ঘুমাতে ঘুমানো হয়, আবার করতে করতে